का हो गे? तोला कुछु सुनाई देवत हे? हम थोर थोर सूंघे हन। का सूंघे हे? हम तो सूंघे हन। अरे, सूंघे नहीं कहे। ता? तै कुछु सुने हे? हाँ। का सुने हे? ओ महूँ ला दे दे आधा ले। अच्छा। ओ महूँ ला दे दे आधा ले। कस रे जी छुट्टा गदर के। काय? जब जब बात करे खाए पिए वाले। अरे काय खात हे? हाँ। कम से कम महूँ नानमुन अइसे दे दिही, मोरो लार सकला गे हे रे। ए! काय? सुन, सुन। हाँ। अरे वो उसने बात नहीं कहे। ता? वो कुछ दूसर बात कहत हे पगला। कैसे? सुने सर। कैसे भैया? देख ले। हाँ। आज लंगड़ा बस्ती में। हाँ, हम दोनों भाई। दोनों भाई। हाँ जी। इहाँ चौकीदारी करत हाँ, हे। दे हम बात हे। अउ घर में भैया घर छट्ठी होवत हे। होवत हे। आय। आओ दादा। छट्ठी वाले घर वाले भैया कहे हे। कोन जानत हे नंदिया डहर बुड़क दी। ए, ए। बात ला बता। ए ले मन चार ठो रास्ता हे। हाँ। एती जाबे तब हो, हाँ। एती जाबे तब हो, एती जाबे तब हो। हाँ जी। त तुमन ला आज के रात के पहरा करे ले पड़ही। हमला। पगला राम। ओ है। हमला तीनों भाई ले पता लगाना हे। हेलो। भाई। के वो हे एती ले आवत हे। हाँ। के एती ले आवत हे। सही बात हे। पगला राम। कैसे हे? एक गली ले तैं चल। हाँ। अब एक गली ले मैं जात हूँ। हाँ भैया। दोनों भाई ले जगह मुलाकात होना हे। ऐसे हे। हाँ। हाँ। ले चल, चल, पगला राम। ले चल, चल, चल। ले चल। हाँ। मास्टर। चल रे पगला। हाँ, हाँ, हाँ। ले चल। ले भैया, चल, चली। ओ रास्ता से है, ए रास्ता में। अरे ले चल यहाँ चल बैला गाड़ी मा तोरी। रतनपुर में लगा। अच्छा रंगुड़ा ला घुमा दे। पा गया। पा गया। ये बात। ये बात। देख, कोने रानी घर में चिल्लाथे का हो? ये दादा, हम ओइसना नोहन। हो, कहत होबे ते। हो। ए बात। मोला लगत हे बहिनी, ए लंगड़ा बस्ती म नवा नवा आए हे। एहा बेंदरा रखवार आय कहती हा। हाँ, मैं ही शिकारी हूँ, तो टिपी हूँ। ए! ए रे, सुनत का हो? आई, कोने काला चिल्लात हे? ए दे, एला हमन आवाज करत हन। ए ह काला चिल्लात हे? ये वो! इधर, इधर। नहीं सुनत का वो? हाँ, हाँ। हमार घर के माई लोग। ए! अरे पागल हस का? काला कहिथस, काला कहिथस की हा? भड़ुआ तो देखे ले तो देखा दे हते हम दिया ला बारा की हा। का कहि पारे वो? का कहि पारे वो? तोला बोले की नाली नहीं करे की हा? मुंह म ताला लगा के रखेगा। भड़ुआ नहीं तो। नहीं वो, माई लोग तो कहे हंव काय? उसने कहे हाँ। हाँ, हाँ, ले, ले, का बात हे? ए, सुन ना वो। हाँ, कैसे, काय दे दे? त इहाँ घइच नोहच। कैसे जान डरे? हाँ, इहाँ सबे झन ला मैं चिन्हे हंव। हाँ। हाँ। त मैं कहाँ के हंव ले बता? तैं कहूँ होबे लेकिन इहाँ काच नहीं। मैं तो नो हंव। ए बतावो। हाँ, हाँ। तैं कहाँ ले आवत हस अउ कहाँ जात हस अतका रात कन? नहीं रे, तोर नास होतिस रे किरहा भड़ुआ, तोर चाल म आगी लगा। तो ले जा रे किरहा, तोर का मतलब भड़ुआ? ए वो, बने हे। अरे त गटर ह गटर रहिबे। कोन हा? जब तक ते नारी हाथ के मार नहीं खाबे, तब तक तोर मन सहत हंव, सहत हंव रे। अच्छा। एक एक कहूं उला दिहांव ना, लतका जहे टूरी। ए! का उलाते? का उलाते किरहा? तोर देखे नहीं हे तो देखा दे, हरे भड़ुआ तोर मुंह म टंगिया पड़ा। देख ले। बने कथे। उल्टल चोरी अउ सीना जोरी। ए! काय? जेन काम म तोला भेजे तेला नहीं करत। अरे करत हन तो। तभे त गारी खावत। ना वो। हाँ, कैसे? तैं जम्मो जतका तोल गारी देना हे ना। हाँ, हाँ। अकट्ठा खलखल ले देबे। पहिली ये बताओ, हाँ। तैं कहाँ ले आवत हस अउ कहाँ जात हस वो? मैं ह कहूँ ले आंव, कहूँ जावंव, तो पूछइया कोन हस रे किरहा तेला पहिली। मैं यहाँ इंस्पेक्टर हूँ। ए भड़ुआ। देख। सकल देख के 12 बजे इंस्पेक्टर हे भड़ुआ। तोर नियत म आगी लगा। ए, नानमुन आदमी समझथस? हाँ, नहीं तो। मैं लगरा गांव के इंस्पेक्टर हूँ। तोर रूप ला देख ले रे भड़ुआ, फेर दहेज हम पर ही। दहेज कैसे नहीं रहे पापी भड़ुआ? 12-13 ठन ट्रैक्टर के रहे सटक गए दहेज में। बात कर रहे हो ना वो? हाँ, कैसे? तोल बताए चल पर। या, का बताबे तैं हा? बता सुघर खलखल ले। देखो, हाँ, हाँ। आज के रात ए लगरा बस्ती म मैं चौकीदार हूँ। तैं चौकीदार? मैं चौकीदार। अकेला? दू झन हन। दू झन? हाँ, एक ठन अउ हवय ना लमघोड़ा। कस रे? त तैं पछवाए काबर हस? पछवाए? तोर मुंह ला देखे टुरा अकेला ओसावत हे, पहिली अकेला होवन धके। राह तोर से नहीं जमाए। ए दे दे। ले रे भाई, तहीं निपटा पहली। तोर सन नहीं जमाए रे। हाँ, हाँ। तैं चुपकन खड़े। ले खड़े हे। तैं ह कथस गा, मैं चौकीदार हंव कहिके। हाँ। मैं समझत नहीं, अपने मन दू झन आए ह गा, त तैं ह कहीं अपने आप ला बतावत हस, मैं चौकीदार हंव कहिके। अउ ते खड़े हे, तेला मैं का कहत रहे? हाँ। एहा होहय ओ भड़ुआ, खानही बाजार के भैंसा रोज बस वइसने। ए, अभी लहा तुतारी लगा देख ले। तब वइसने समझ ले वो, ओखर चलबे नहीं करे, भत्ता हे। हाँ। हाँ। गांव के चौकीदार हस गा। हाँ। या। हाँ। कतका कले सुना डरे, उहिला चंडाल नहीं तो पहिली बताते, जतका कन काबर गारी खाते तैं। त तोर तो बिरेके नहीं लगत रहिस वो। तोर स्क्रू ढीला हे भड़ुआ। देख ले, अपन ह ब्रेक नहीं मारत रहिस हे। ना वो। तैं हा गांव के चौकीदार हस गा। हाँ। त तू सब चीज के देख रेख ना। मोला पूछे बिना। कोन कहाँ आथे, कोन कहाँ जाथे, सब ला देखे बर तो लगाए। पूरा, पूरा, पूरा गांव भर ला। हाँ, हाँ, अउ मोला पूछे बिना ना, हाँ। अगर ए गांव के मन, ए दादा भैया मन, हाँ। अगर नंदिया डहर चल दिही, हाँ। मोर नाव बदल देबे। ए! पूरा ड्यूटी देथे। त तोला पूछ के जाथे का? हाँ, नहीं जानत हंव। हाँ, मैं कहिहंव ततका बेर जहाँ। हाँ, हाँ, भले कुछ हो जाए। त जा, जगह बतात होबे। हाँ, जगह बता। मैं छुट्टी दे हंव त अपन जगह म जहाँ। ए हो, पहली सफाई करथे। हैं? सुनत हस? हाँ। मैं ह वो कोदवा कोड़ान ले आत हंव गा। अच्छा। हाँ, हाँ। तैं हा? कोदवा कोड़ान ले आत हंव, लगरा बस्ती जावत हंव गा। अच्छा। हाँ। ना वो। कैसे गा? त तैं लगरा बस्ती काबर जात हस अतेक रात कन? सुनत हस? हाँ। आज मोर सोनकर भैया घर ना। हाँ। छट्ठी के कार्यक्रम रहिस हे गा। देख। तेखर नाव लेके नेवता म आवत हंव। देखथव का? छट्ठी कार्यक्रम रहिस हे शंकर भैया घर, त जावत हंव घर। ना वो? हाँ, हाँ। तोला इही बजे टाइम तोल मिले हे, आधा रात कन। का करबे गा, बूता काम के दिन ए। हाँ। गाड़ी मोटर नहीं मिलिस हे भैया, रेंगत रेंगत आवत हंव गा। ऐसे? हाँ। अच्छा, होहय भाई, होथे, धोखा होथे। एक ठा बात बतावो। कैसे? उहाँ तक आगे कोई बात नहीं हे। हाँ, हाँ। अरे, वही भैया हमू चौकीदार लगाए हे। हाँ, हाँ। आय, अब ओखर घर के सगा पहुना नहीं जान देबो, त बिहान हमर बनी नहीं दी। सही बात हे गा, सबके रेख देख करना जरूरी हे। अना, लुलवा जबो। त एक ठा बात बतावो। हाँ, कैसे, का बात हे गा? तोर का नाव हे? इदई। हाँ? मोर नाव से भला तोला का काम हे गा? सब ला चघाय ल परथे। हाँ। त? नाम एंट्री करवाय ल परथे गा। त वो? हाँ, सब एंट्री करवाय ल परथे। त कइसे? सही बात हे गा। हाँ। गांव के चौकीदार सबके रेख देख करना हे। हम जानबो। सबके नाव गांव पूछना हे, तभी तुंहर ड्यूटी जारी रही। या। नहीं तो तुंहर तनखा ल काट दिही। काट दिही। ले सुन त गा। हाँ। मैं अपन नाव ला तोला। हाँ। भर मैं खल खल ले बतावत हंव, ले। खल खल ले बता देव। हाँ। हाँ। मोर नाव तारा हे गा। ये दादा रे तारा। तारा। अरे तारा। हाँ। अरे तेरा। कस रे? जबड़ा। 13 14 नहीं कहा। अरे ले, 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 ले। वो सराई नहीं। ये वो। कइसे गा? तोर नाव? तारा। अब मोरो नाव हवय वो। माँ कसम। हम तो तोर नाव नहीं पूछे हन गा। पूछना था। पूछना रहे, हमला का मतलब? कतका बेर पूछे के मैं लपलपावत हूँ। नहीं, मोर कका पूछना वो। हाँ, तोर नाव पूछे मैं। माँ कसम पूछना। पूछना वो। ले बता, का नाम हे तोर? मोर नाव पूछे। हाँ? मोर नाव ना? हाँ। मोर नाव कुची हवय वो। अरे तुहला कोन पूछी रे? देखो। सही। तोर तारा नहीं गा। तोर नाव तारा। हाँ। अउ मोर नाव कुची। तुला कोन पूछी? ये साले चोट्टल। कोई नहीं। कोन हा? नहीं रे। तोला नहीं पूछे, तोर कोन हा? पुछारी नहीं हे। अरे मोरो नाम हे बाबू रे। अरे तोर पुछारी नहीं हे। अरे मोर बिगर तोर पत्ता नहीं हे। बाबू, एकर कोई पुछारी सही बात हे गा। आय। तोर हमर नाम जोड़वा हो गे गा। अच्छा। मोर नाम तारा। अउ मोर नाम कुची। अरे तोला कोई नहीं। कोन पूछी? ए, अरे तोर कोई भलाई नहीं हे। तोर भेंघल दाब दे हम। ए, अरे तुमन लटके रही हो। ए, जेने में लटके, तेने में लटके डोलत रही। तोर काम नहीं हे, चल जाओ। कोन हा? निकल जा घर। अरे ओकर नाव तारा। अउ मोर नाव कुची। अउ तोला कोन पूछी बे? ए, मेरा ना। हाँ? ए भड़वा 500 महंगा हो गे हवय। नहीं। एखर ना कोई पुछारी नहीं हे। मोरो नाव गुजर। ए, हमर लगरा बस्ती में कुकुर के पुछारी, फेर भड़वा पुछारी नहीं हे। एखर कोई पुछारी नहीं हे। 500 महंगा भड़वा हे। हवय, हवय, ए, हवय तो। मोर बिगर तुहर गुजर नहीं चले। ए वो। कइसे? माँ कसम, एला वइसने हे वो। रे। मोरो नाव गुजर हे। आय? मोर नाव गुजर हे, मोर बिगर चले नहीं तुहर गुजर। रे! हे? कहाँ रे हे साले लमघोड़ी? देख, देख। ये तारा बतावत हे, मैं कुची बतावत हंव। हाँ? ते अपन नाव गुजर बतावत हे। हाँ, मोर बिगर नहीं चले तुहर गुजर। मोर नाव हे गुजर। कइसे नहीं चलही भड़वा, ले बता। ए बता, तोर नाव तारा हे। तैं लटके चले जाबे, ओर में, ओही में, ओही में नहीं जाबे। हाँ। जंगला खड़ाय ओही में पड़े। ओकर नाव कुची। ओ कनिहा झूला ते कहूँ गिर गे न, जंगला नंदिया नरवा में घलक परे, सरे परे नहीं। अउ मोर नाव हे गुजर। हाँ। अरे जेन में मरिहा तेने मोर पाछू पाछू तुमन जाहा। त तोर बिना हमर गुजर नहीं होवय गुजर। सही बात हे गा। आय। मोर नाव हे तारा। अउ मोर नाव कुची। अउ मोर नाव गुजर। तुहन ने हमर बिगर गुजर। पहिली नहीं बताते लमघोड़ी। सुनत हस? काय? अरे हमन एक घर परिवार गोतियार। एक मई। एक मई। अच्छा। अउ तैं कुछु ल समझत नहीं हे। सही बात हे गा। मोर नाव हे तारा, एक नाम हे कुची, तोर नाम हे गुजर। गुजर। हम तीनों झन एके घराना के हो गेन, एके परिवार हो गेन। हाँ। एके जात खानी, एके गोतियार हो गेन। गोतियार। तब गोतियार, गोतियार का होथे? अरे, गोतियार, गोतियार का अपन एक घर ए हा, तोर गोतियारहीन बहिनी। हाँ। अउ मैं नो। त किसने होबे? तैं हा कोन अस? तैं कोन, तैं का होगे भड़वा? मोला भर छोड़ दन वो। हाँ। मोला आने की जा। ए, पगला, ले कोई बात नहीं। हाँ। सुना सजो। हाँ, हाँ, हाँ। एक काम कर। हम तीनों झन एके भाई हो गेन गा। हाँ। हाँ। तीनों झन एके गोतियरहा भाई हो गेन। हाँ। ले ठीक हे भैया। हाँ, चल नहीं गा। हाँ। तैं कहत रहे मैं चौकीदार हूँ कहिके। चौकीदार हूँ कहिके कहत रहे ना। हाँ, कहत रहे दीदी। तो हमर शंकर भैया मन के घर कोन में हे गा? तैं नहीं देखे हस वो? अरे देखे रहितेंव त मैं कहाँ बस्ती भटक के ओकरे घर नहीं चल देतेंव, भड़ुआ तुँहर सकल ल कहाँ देखे ल पातेंव? अइसे हे। हाँ। एक काम कर दीदी। कइसे हे? पहिली चल घर। हाँ। अउ घर ले जाबो भैया घर। एक कइसे? ठीक हे। हाँ। हाय, हाय। ले चल, ले चल, चल, चल। आई।